बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। परेशान आहियो ॾाढा। छो परेशान आहियो, छाजे लाइ आहियो? अजायो आहियो। पहिरियों ई जुमिलो मुंहिंजो इहो हूंदो त अजायो परेशान आहियो, ख़ामख़ा परेशान आहियो। जंहिंजे लाइ बि परेशान आहियो अजायो। घर जे लाइ, रिज़िक लाइ, रोज़गार लाइ, ॿारनि लाइ, औलाद लाइ, ज़ाल लाइ अजायो परेशान आहियो। तव्हां खां सवाइ उहो ॾाढा ख़ुशि आहिनि, ॾाढा मुतमिन आहिनि। सिर्फ़ु तव्हां परेशान आहियो, अजायो परेशान आहियो। छो जो तव्हां इहो सम्झो आहे त असांखां सवाइ सिजु न उभरंदो, असांखां सवाइ दुनिया न हलंदी, असांखां सवाइ चंड सितारा न उभरंदा, असांखां सवाइ ज़मानो न हलंदो। असां आहियूं त दुनिया ज़हान ज़मानो सॼो उभरे थो, लहे थो। इहो असां था कयूं, असांजे करे असां सभु कुझु आहियूं। असां कमायूं था त घर वारा खाइनि था। असां न कमाईंदासीं त बुख मरी वेंदा। बसि असां ई आहियूं, तंहिंजे करे परेशान आहियो। पर तव्हांजे करे केर बि परेशान कोन्हे, तंहिंजे करे तव्हां अजायो परेशान आहियो। पंहिंजी परेशानी ख़तमु कयो, ख़ुशि रहो, सुकून में रहो, रिलैक्स रहो, घुमो फिरो। पहिरियों मसइलो इहो आहे त घुमो नथा, वर्ज़िश नथा कयो, वॉक नथा कयो, सैर तफ़री नथा कयो, सयाहत नथा कयो, थर वञी नथा ॾिसो, काछो वञी नथा ॾिसो। वॾो मसइलो इहो आहे। जे थर ॾिसो त पोइ परेशान ई न थियो, काछो ॾिसी अचो त परेशान ई न थियो, सिंध वञी घुमो त परेशान ई न थियो। पंजाब, बलोचिस्तान, पाकिस्तान, नारान कागान, कोहमरी, इस्लामाबाद, या वरी अञा पैसो आहे त ॿाहिरि दुबई, मलेशिया। पर पहिरीं सिंध त ॾिसो, पहिरीं सिंध त घुमो। हेॾा 2 लख 2.5 लख त हाणे लॻी था वञनि नारायण कागान ताईं, कोहमरी ताईं। लख में हेॾे तव्हांजो ज़बरदस्त टूर थी वेंदो। 50,000 थर, 50,000 काछो। मानी पंहिंजी खाइजो, घुमो फिरो, गोरख ॾिसी अचो, काछो ॾिसी अचो, सिंध घुमो, सिंध ॾिसो। नथा घुमो न, उन जे साॻा माण्हू सुबुह जो निकर बाज़ार में, साॻा दुकाननि ते, साॻा होटलनि ते, साॻा कचहरी में, साॻा ई माण्हू मुंहुं पवंदा, साॻा ई चहिरा, साॻा ई माण्हू, साॻियूं ॻाल्हियूं, कलोकियूं, टोॾी वारियूं, अॼु बि उहे ई थी थियूं, पर सुभाणे बि उहे ई थी थियूं। उनजे करे परेशान आहियो। कुझु वरी थोरो मौसम मटायो, तबियत मटायो, ख़बरूं नयूं ॻाल्हियूं। ॿाहिरि घुमी ईंदो महीनो 15 ॾींहं त वरी 15 महीनो ॾींहं उन्हनि जूं ख़बरूं हूंदियूं, 3-6 महीना सुठा गुज़री वेंदा। परेशान आहियो ॾाढा, अजायो परेशान आहियो त असांखां सवाइ स्कूल न हलंदो, कॉलेज न हलंदो, इदारो न हलंदो। जंहिं कुर्सी ते वेठा आहियो तव्हां सम्झो था त इहा, जंहिं कुर्सी ते मां वेठो आहियां, या मूंखां सवाइ इहा कुर्सी जेको आहे सो वीरान बर्बादु थी वेंदी। जंहिं ऑफिस में वेठो आहियां इहा तबाह बर्बादु थी वेंदी। मूंखां सवाइ इदारो तबाह, कुर्सी ऑफिस। जंहिं कुर्सी ते तव्हां वेठा आहियो न, सन 2000 में जेको इन ते वेठो न, तव्हां खां वधीक उहो सेबतो हो, अक़ुलमंद हो, क़ाबिल हुयो। पर इन ई कुर्सी ते जेको 1990 में वेठो न, उहो अञा वधीक क़ाबिल हुयो, वधीक ॾाहो सेबतो हुयो तव्हां ॿिन्ही खां। जेको 1990 में वेठो न, उहो तव्हां खां 2000 सन वारे खां उहो वधीक सेबतो हो। जेको वरी 1980 में जेको वेठो, अञा वधीक सेबतो। वरी 1970 में जेको इन कुर्सी ते वेठो हो न, उहो सुघड़ बि हुयो, ॾाहो बि हुयो, दाना बि हुयो, त मुतक़ी परहेज़गार बि हुयो, रुपयो बि रिश्वत जो न खाईंदो, पंहिंजी पघार मां ई पंहिंजो घर बि हलाईंदो, पाण खे बि हलाईंदो। जेको 1970 में हिन कुर्सी ते वेठो हो न, उतां सभिनी खां वधीक सेबतो, ॾाहो, अक़ुलमंद, दाना हुयो, मुतक़ी बि हुयो, परहेज़गार बि हुयो। ऐं हके लाल जी मानी, मानी घणो रुमाल में ॿधी ईंदो, कपिड़े में, पोइ कॾहिं खटाइण सां मानी खाईंदो, कॾहिं पकोड़नि सां खाईंदो। वरी तव्हां सभिनी खां वधीक क़ाबिल हुयो। पर 1970 वारो हिनमहिल वीचारो कोन्हे, उहो क़बर में दफ़न आहे। पर पोइ बि ऑफिस हले थी, इहा कुर्सी बि हले थी, इहो इदारो बि हले थो, इहो स्कूल बि हले थो, इहो कॉलेज बि हले थो। अजायो परेशान आहियूं। ख़ासि तौर ते नौजवान त तमामु घणा परेशान आहिनि, अजायो परेशान आहिनि। चोथे ॾींहुं दाढ़ी लहिराईंदा, 10 ॾींहं दाढ़ी लहिराईंदा, एॾा परेशान हूंदा त शेव बि न कराए सघंदा। दाढ़ी रखारायो था त ॾाढी सुठी ॻाल्हि आहे, ज़रूरी आहे, दाढ़ी रखारायो। पर जे दाढ़ी नथा रखारायो न, पोइ इहे चोथे ॾींहुं शेव, 10 ॾींहं शेव, इहा बुछड़ा आहे पाई, इहो को फज़ीलत कान्हे। जे दाढ़ी नथा रखो न, त पोइ ॾियारी शेव कयो। ऐं चोथे ॾींहुं वरी पछा वार ज़ाहिर लॻा पिया आहिनि, जा हुतां हुतां जेके थोरी वॾी उमिरि वारो आहे, शेव नथो कराए,
10 ॾींहं ॾिसंदो दाढ़ी जी अहिड़ी थी वेंदी अछी ॼण डिघरनि ते अटो हारियो पियो आहे उहो नथो ठहे फ़ौज वारो कमु ज़बरदस्तु आहे आर्मी में बि ईअं ई आहे न त दाढ़ी रखरायो का पाबंदी सख़्ती कान्हे रखो या न रखो पर रखरायो था त सुठी ॻाल्हि आहे दाढ़ी भली हुजे पर आर्मी में बि ईअं ई आहे जे दाढ़ी नथा रखो त पोइ वॾी सख़्ती आहे त पोइ ॾियारी शेव कराइणी पवंदी पोइ चोथे ॾींहुं 5 ॾींहं वारी जेकी तव्हां अटकल सटकल ऐं बचति था कयो पैसनि जी उहो न आहे पोइ वरी आर्मी में बि आहे त ॾियारी शेव करणी पवंदी मुछूं रखरायो था तव्हांजी मर्ज़ी नथा रखो त बि तव्हांजी मर्ज़ी पर उहो मुछूं वरी हूअं ख़बर कान हुई पोइ तव्हांखे मता हुजे तव्हां सेप्ता मार ब्रिगेडियर हो सिद्दीक़ सालिक जो किताबु पढ़ियो उन में ख़बर पई त मुछूं जेके न ईअं रखराइणियूं आहिनि त पोइ उन्हनि जी साइज़ हिकु जहिड़ी हूंदी ॿिन्ही पासे कॾहिं हजम कटींदो आहे न तव्हां पाण ठाहींदा हो हिकिड़ो पासो मुछुनि जो घटि हूंदो वधि हूंदो हिकिड़ो पासो थुल्हो ॿियो सन्हो पोइ कारीगर बि ईअं ई ठाहींदो आहे एॾो सेब त उहो बि कोन्हे हजम पोइ मुछूं हिकु करियूं न ठाहींदो आहे घटि वधि पर आर्मी में उहो सिद्दीक़ सालिक लिखे थो त उते जेकॾहिं मुछूं जेको रखराए थो त उन जे लाइ वरी इहा सख़्ती आहे त उनजो साइज़ हिकु जेतिरी हुजे ॿिन्ही पासनि जी ॿई पासा सन्हियूं त सन्हियूं जे थुल्हियूं त थुल्हियूं घटि वधि न हुजे ईअं न त हिकिड़ी वॾी मुछ बि नंढी हो फ़ौज में वरी इहो बि आहे पोइ उन सिद्दीक़ सालिक लिखे थो सो जेकॾहिं दाढ़ी रखो था त पोइ बाक़ाइदे रखो ऐं मूं वारो कमु न हुजो त ईअं केस मां ईअं नथो कयां पोइ हाणे 2-3 ॾींहं वलायमि ॻोठो लाड़काणे में जीअं वेगन तां लथुमि त रक्शे वारे चयो कुराड़ा काॾे वेंदे वरी अञा अॻिते हलियुमि त ॿिए चयो चाचा काॾे वेंदे इहा वॾी मुसीबत आहे जेकॾहिं माण्हू केस नथो करे दाढ़ी खे पोइ त कुराड़ो चाचो मुसीबत थी वञे सो दाढ़ी जेकॾहिं रखियलु आहे त पोइ केस ज़रूरी आहे पोइ रंग ज़रूरी आहे कारो रंग हुजे बाक़ाइदे जीअं वरी घणा कुराड़ा मेहंदी हणंदा आहिनि पोइ उन सां वरी छा आहे त हिकिड़े खां मां पुछियो बरोच खां उहो केस कंदो ॾाढो बसि हफ़्ते में मां चयो छो था कयो चाचा चए मता उहो न कंदुमि त अछी दाढ़ी थी वेंदी न पोइ माण्हू परेशान थो लॻे पोइ मुंहिंजा दुश्मन मुखालिफ़ सम्झनि त हाणे रेस जेको आहे सो परेशान आहे सो उनजे करे केस कंदो आहे सो त दाढ़ी जे रखियलु हुजे न त केस ज़रूरी आहे न त अछी दाढ़ी को कुराड़ो को चाचो कराची में त वरी वॾी मुसीबत आहे ॿारनि जी अंकल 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 पई पवंदी अंकल जे करे कराची छॾणी पई सो इहा ॻाल्हि आहे जे दाढ़ी रखो था त पोइ केस ज़रूरी आहे नथा रखो त पोइ शेव ज़रूरी आहे डेली माण्हू सुठो सुहिणो लॻे न बाक़ी इहो परेशान थो लॻे न दाढ़ी जेकॾहिं 3-4 ॾींहं ठहिराए थो न त पोइ वरी माण्हू परेशान थो नज़र अचे ॿिए खे बि ॿिया ख़ुशि थींदा हाणे एॾो परेशान आहे जो दाढ़ी ठहिराइण जो बि उहो टाइम कोन थो मिले सो माण्हू त तारियूं वेठा आहिनि न तव्हांखे त बसि थोरी का कमज़ोरी का कोताही का ग़लती थिए थी उनखे बाक़ाइदा इश्तिहार बणायूं हाणे वॾो परेशान अथई हा वॾो मोतबर पाण खे सम्झंदो हुई वॾो तकबर गुरूर कंहिं ते अख ई न ॿुॾंदी हुअसि हाणे ख़बरूं पवंदसि हा उनजे करे न माना उन्हनि खे ॿुधाइण खां परेशानी कंहिंखे हिकु त ॿुधायो ई कोन कंहिंखे परेशानी ॿुधायो न हमदर्द सॼण सम्झी उहो हुनखे इश्तिहार बणाए उहो पूरे न शहर जे भितुनि ते हणंदो हाणे त फेसबुक ते पोस्ट बि रखंदो सो ॿिए खे परेशान थियणु उहो ॿुधायो बि न त मां परेशान आहियां ऐं पंहिंजे हुलीअ मां बि इहो ज़ाहिर न कयो त मां परेशान कपिड़नि लटे मां व्यंजन दाढ़ी बाड़ी हर सेटिंग अहिड़ी हुजे जो माण्हू सम्झे ई नथो परेशान न थियो अजायो परेशान आहियो बसि इहो चओ था त मां घर थो हलायां मूंखां सवाइ भींग थी वेंदी ऊंदहि थी वेंदी अलाए छा थींदो सिजु उभरंदो अलाए न उभर कुझु बि कोन्ह थींदो सभु ख़ुशि आहिनि सभु कुझु हलंदो रहंदो को बि तव्हांजे करे परेशान न आहे पोइ सॼी राति जंहिंसां फ़ोन ते ॻाल्हायो था न पोइ जानू जानू पई थी करे उनजा घणा जानू आहिनि रुगो तव्हां अकेला उनजा जानू न आहियो उनजे करे परेशान न थियो तव्हां तो कावड़जी वञे या फ़ोन बंदि हुजेसि भली फ़ोन बंदि करे तूं नहीं कोई और सही और नहीं को और सही ज़रूरी थोरी आहे त बसि उन सां ई सॼी राति जेको आहे सो ॻाल्हाइजनि फ़ोन बंदि करे त बसि पोइ तो बि मुसीबत क़यामत बसि आहे ज़ुल्म थी वियो नाहक थी वियो न परेशान न थियो अचो परेशान आहियो तव्हांजे करे माना ॿिया बि परेशान घर वारा हे हो उन्हनि ते बि न कंहिंजे को बि तव्हां न ज़ाल तव्हांजे करे परेशान आहे न औलाद आहे न माइटनि न दोस्तनि को बि तव्हांजे करे परेशान कोन्हे तव्हां अचो परेशान रुगो पाण तव्हां सम्झो था त मां थो सभु कुझु कयां मां थो घरु हलायां मां थो हिननि खे खारायां न बाबा अलाह राज़िक आहे अलाह रिज़िक ॾियण वारो आहे तव्हां खां पोइ बि घरु हलंदो ईअं न कयो त मां हिननि खे खारायां थो भाउ खे मां थो घरायां भेण खे मां थो घरायां ज़ाल खे औलाद खे न हिकु शख़्स हुयो ईअं ई तव्हां वांगुरु हिकु दफ़े हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटि आयो शिकायत खणी पंहिंजे भाउ जी तव्हां खणी आयो या रसूल अल्लाह उहो मुंहिंजो भाउ कमाए ई नथो उनखे मां थो खारायां भाउ खे ॾिए थो मां थो खारायां नबी साईं चयोसि
थी सघे अलाह तोखे जेको रिज़िक ॾिए थो इहो इन भाउ जे सदके ॾींदो हुजे। मता तुंहिंजे भाउ जे सदके तोखे रिज़िक ॾिए थो जो तूं चए थो त मां थो हुनखे खारायां, पोइ जेको अलाह तोखे ॾिए थो थी सघे थो तुंहिंजे भाउ जे करे तोखे ॾींदो हुजे रिज़िक। सो इहो आहे न मां थो खारायां, बसि तूं ॿियनि खे बि त खाराई थो न। उहे तोखे छॾे बि विया, उहे हाणे गिला बि तुंहिंजी बि कंदा, तूं उन्हनि जी थो करे हिकु भया दुश्मन थी वियो। उहो पहिरीं गॾु हुयव, भाईचारो, धंधो, कारोबार, हिसाब किताब कोन, हाणे उहो किथे आहे। उन्हनि खे बि खाराई न, हाणे उहो दुश्मन थी वई। पर जेके भाउ खाधो त पोइ कहिड़ो छा थी पियो, भेण खाधो छा थी पियो, मासी खाधी, चाचे जे घर माइटनि जेके तोखे खाधो भाउ त कहिड़ी वॾी ॻाल्हि थी पई। भाउ अथई न, तुंहिंजो खून, तुंहिंजो रतु, तुंहिंजे पीउ माउ मां हिकु आहियो, तुंहिंजो पीउ हिकिड़ो, पीउ जी औलाद अथई, जेको उन खाधो त छा थियो। उहो धारियुनि खे बि खाराई पियो न जेके छॾे वई। हाणे उहे गॾु अथई अॼु उहे जेके जंहिंजे करे तूं भाइरनि खे छॾियो, माइटनि खे छॾियो, हाणे उहे किथे आहिनि। सो इहो न चओ त को माथो हलायां, अलाह साईं सभु कंहिंखे ॾियण वारो आहे। उहो रब्बुल आलमीन आहे, अल्लाह ख़ैरु राज़िकीन, बहितरीन रिज़िक ॾियण वारनि मां आहे। सो हजू अजायो परेशान आहे, परेशान न थियो। पहिरीं ॻाल्हि इहा ई आहे, जेतिरो परेशान थींदव बीमारियुनि खे सॾींदव। बीमारी हिकिड़ो दफ़ो आयव त बसि पोइ अल्लमान, पोइ दवाऊं, डॉक्टर, मुसीबत। ख़ुशि रहो, ख़ुशि रहण जी कोशिशि कयो, माण्हुनि खे ॾेखारियो त मां तमामु घणो ख़ुशि आहियां, मूंखे कंहिंजी बि परवाह कान्हे, का बि परेशानी।